श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचनीयै हुं हुं फट् स्वाहा।